तब महतारा वंदन योजना घलोक चालू हो जाही का तीरथ? हो जाही, हो जाही। महतारा वंदन योजना घलोक करवाबो यार। हाँ। अब महतारा वंदन योजना में हमन ला 2000 मांग करबो रे। हाँ। दारू भट्टी बंद करना हे का बेटा? नहीं करन। बंद करना हे जी। दारू भट्टी से पूरा संसार चलत हे। हाँ। रुको जरा, सबर करो। बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। जब महतारी वंदन, महतारी वंदन। कैसे करना हे एला? भरना हे जी। तब कर भाई, तहूँ ह पढ़े लिखे हस का? नहीं पढ़ो, नहीं पढ़ो। तब हो A B C D E F G कुछ कहे ल आत होही। नहीं भैया। भात खाथस नहीं, खाए ल आथे नहीं है? नहीं, खाथों, खाथों। एक आध कनी खाथस, हाँ। एक आध कनी में जियत हस गा। देखा आपने लापरवाही का नतीजा है। ये बता, भात खाए ला सीखे हस के नहीं सीखे हस के बोले बता। ऐसे करते हैं का? तोर बाई के नाम में आही पैसा, आधा महूँ दे दे भाई, तभे बनही यार, बे भर दे तो। हाँ, चल, तोर बाई का नाम है श्रीदेवी, तोर का नाम है धर्मेश, पिता का नाम है मिथुन, और तोर सास के का नाम है ललिता पवार। अबे नहीं। अब यह रखे है तोर बाबू के, अउ बाबू के, अउ बाबू के, ओकर ममा का नाम है, चल बता। बरातू। बरातू। हाँ। बरातू नहीं। अब एला ऑनलाइन करवाबे। हाँ। ऑनलाइन, मने लाइन हा, लाइन चल हवे उस खंभा में, हाँ, हाँ। ओला ऑन कराबे, ऑनलाइन। हाँ, हाँ। ताने ये कहाँ जाही? गुरमुख सिंह होरा कर। हाँ। कहाँ जाही? गुरमुख होरा। तब गुरमुख सिंह होरा कर जाही, तान वो नहीं। कइसे कही बता? हाँ। ये काकर हरे, श्रीदेवी के इसे नहीं। 1000 के जगह 2000 रुपये भेजी महतारी वंदन योजना में। हाँ। ठीक है भैया। तब महतारा वंदन योजना घलोक चालू हो जाही का तीरथ? हो जाही, हो जाही। महतारा वंदन योजना घलोक करवाबो यार। हाँ। अरे कम से कम गांव में दारू भट्टी खोलवाबो। 80 रुपया में दारू पीबो साले ला, कहीं दबा के। हाँ। कोनो नहीं बतान। हाँ, ऐसा नहीं बताबो तो हमन ला आन गांव मन आ जाही। हमन ला कही, "भैया, हमन सगा आवत हन, चल व्यवस्था कर।" हमन नहीं बतान, हमर गांव में दारू भट्टी नहीं है कबू, लेकिन हमन चुप चुप पीबो। दारू भट्टी बंद करना है का बेटा? नहीं करन। बंद करना है जी। दारू भट्टी से पूरा संसार चलत हे। हव, दारू पिए से रात कन ते बड़े बड़े सपना देखत हस, ते नहीं देखस, भूत प्रेत नहीं आए, कहीं नहीं आए। हव, पैसा आही ठाए ठाए। पैसा ही पैसा होगा। नहीं, और भाई, पैसा तो आही। अब महतारा वंदन योजना में हमन ला 2000 मांग करबो रे। हव, महिलाच मन के थोड़ी चलही रे भैया। अब मान लो जाए, बाबू वंदन आओ। महतारी वंदन योजना में 1000 तोर बाई ल दिही, त अभी तोर बात ल कम से कम मानत हे, कपड़ा ल कांचत हे, भात रांधत हे, ते का कही, "ए जी, आप मेरे लिए खाना बना के रखना।" हाँ। और मेरे लिए हर महीने अच्छे अच्छे साड़ी खरीदना। हाँ। त ते तो ओकरे नौकर बन गेस रे। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? हाँ, सही बात है, नौकर बन गए, नौकर बने लगे जिंदगी भर। जाम से गोठियाना रे। नौकर बन गए, नौकर। हाँ। नौकरी बन गई। हाँ। नौकरी बन तब गई। ये बता, अइसने बन जाही? हैं? नहीं बने भाई, नहीं बने। तब मैं ह जात हूँ, महूँ ह महतारा वंदन वाला फारम ला। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।